है ये करा घुमाओ थरिया बा हकुल चालू बा न। हां धर एगो बात कहतनी हैं अपन भर पेट खाए के बाटे। हां तब केहू के ताके का नहीं खे बुझाइल न। अब का दई हो कौन दई दिल पीस हां तहर दिल से बिल से पेट ना भरेला ना। जवानी एगो बात जवानी हुए खोजो चाहे कुछ खोजो हम बताओ तनी माने जो शौक शौखे रह गइल हमनी के का। हां सोचनी जा कि पतो हो यहाँ से तो हमनी के मिली नीमन बाउर खाए के हमार सही से कढ़ा तटे छलक छलक ता जा तटे कैसे रसा दे बताओ लखा बनावो तनी जा खा तनी जा हमनी के अभी ये बाटे। अब हमनी के जिंदगी में का बाटे पेटवे न पुत भातार बाटे पेटवे खातिर आदमी अपन खाई या पी के जिंदगी है मजा खूब लिहा बूढ़ी जब तक दीहा दिल हमारे के दीहा। अच्छा ठीक बा सुना गइल बुझा गइल। अब भाई रास्ता हम कैसे करी कहानी है कि कल छुलिया जालियो तो तू कहना से डेरा तर हमरा समझ में नहीं के रास्ते बनाओ डेरा के बाहो हैं केरा से डेरा के चलो यही तरह खाए दा का करे के बाटे खा खा पनिया ले कैला ह हैं पनिया ले कैला ह एको दिन हमनी के सब का पूरा ना बाप रे बाप बोला बोला आतना जुड़ाई लो चाहे कुछ कह मुर्गा मछली के बातें कुछ अलग बाटे का। बहुत बढ़िया बहुत सुंदर मुई तारा हाथ खइला से जान जी हन सलाद एगो लगे रहेला स्वाद कहल जाला कि स्वाद कहल जाला स्वाद अरे बाप रे बाप अरे हाथवा कितना जरूरत हो दादा 1100 तार 1100 हम 2200 पेंशन आओ तो अब कर जाए पेंशन आवो चाहे मत आओ का खोइला में कौन चीज के कमी करे के बा हो आज जांगर बा तो सब कुछ बाटे जांगर नहीं के तो कुछ नहीं के ई बात याद रखी हो। हां हमार बात मानत आइल बड़ा हमारे बात माने के बाटे क्योंकि कहला में पड़े के नहीं खे। बेटा पतो कम फेरा में नहीं की बात तनी कम खाइयो मछली ढेर खाइयो बेटा पतो के हमनी के फेरा में जब केहू हले ना के तो हमनी के केहू के फेरा में काहे खातिर रहल जा दादा हो दादा अरे जिया अब पेट भरत न बताओ तो अब ठीक लागता तोरा काहे काहे हमनी के मतरिया बनावत रहिसन त महकत रहे कि अपने से बनावे खाए लगली स अब बूढ़ा हुआ तो ओ सही कपार पे चढ़ल अरे चगल बड़ा संभार के बोल बूढ़ा मत कहो बुझल कि ना तोर माई बाप ना बुढ़ाई करे काहे ना कही बुढ़ाला मैथ कइले बगला कह तो कि ना कहू जा जा काम कर अपन काम कर जा मार दे का हो सो दे का मर बेकरा हम तो सोचत रही कि एक पीस देबे के करा ना तू ही मार देबू खाइम या काहे ना खाइम या है चल आइला का धट हट चलेला का जरूरत नहीं भाग बनाई नहीं क्या कहते चल बताओ ना बनाई हम चलावे उतर तू एही में सलाई बार दे जान जाइए बार दे खाइबे ना करबे हो गइल बार हो गइल बार माई का जौन सिखबू तुमने ना खुद दे बबे ही से लाजे ने खिला जतने बुढ़ा तड़ी होतने इनकर खूब चटक मटक खाए के मन करत काहे तोर माई से ढेर बूढ़ बानी अभी ओढ़ पहन लेम तो तोर माई के फेल कर देम जा पहन ला उठलाली मार के चला ना रुका ना मतरिए से कहतनी हम उठलाली मार के चले या चाहे ए तू सुरमा लगा के आंख में चली ए बूढ़ी दा तरह ना कतना बोलती आई बोले दा हां सुनो आ तू तो माउग नियर पटाइल बड़ा होइले में व्यवस्था बड़ा सुना खा के कमंडल में ध दो घर में अपना हेलो ना रही ना बस बजरी बाजी शिकार पर टांग दिया हां हां चचरा में तला लगा दिया छोड़ दा जब मुर्गा मछली बना के बताओ तब अपन खाए के बैनी आ बता देख आज तब बनल बटे चटक मछली आज तब मिली उली ना हमनी के हम जाना था नहीं कि भूखे रहम जा आज भूखे रहम जा दोनों अपन बैठ गेल बावन जा चूल्हा भिरी अब चूल्हा भिरी से हट ना सकेलन जा कि हां हट जाई के पतो यो अयसन कि ना अयसन तना यति क के धइले बावन जा कि का कहे के जे दिने घर में मुर्गा मछली बन जाई ई लोग के पता ना का हो जाला बोलत आदमी ना हैरान हो गइल बा कि का कहे खातिर लेकिन ई लोग के जीव मानो तब ना बेशरम लेखा थरिया छिपा लेके बुढ़वा आ जान घर में ऐसा ना कबो हन दाल भात बन त लिया रे पतोहिया लिया रे निए लिया दुआर पर लिया दलान पर भेजवा देलै कमल ऐसे करी हन
का हो बचल उचल बा देखला चूल्हा फिर गोई रहू हैं खाता हूं जा बैठ के। कतना हरामी माई बाप बाबा सन बतावो ये तोर तकारी भात बनता जहिया नहीं खस पहुंच चूल्हा बिरी मछरी मुर्गा जहिया बनता दिन अपने ले बना के खाता वसन हैं ई सोचता वसन तो हमनी के ढेर चीज हम ज्यादा फायदा बाकी लइका जी हसन तो के ऐसन करेला जी कि धीपत वो घर में भूखे प्यासे पड़ल बैसन आ सास या ससुर अपन खा पी के मार हेने ओने ठनठना देन जा बर्तन थरिया हम अपन संग के बाइसन? हम अपन संग हतियन के देखले में महतारी के कतना खा खाई रहली सन त हमर तनी बेटावा खा लेव लइकावा खा लेव हमर तो दू और कमे खाई ई तो अपने फेरा में अपने फेरम ना तो तबे ना दहिया ऐसन बनल बा। हां ओई तो देख ली हमनी के देख ली टूटल बनी जा देख ली खइला बिना आदमी के जियरा छछन जाता है तो का होई जो भूख लागत तो मिलते नहीं खे तो खाली ना होई का होई बताओ बस जले हमू ताकतानी तबेले ताकतानी न त हमू भागम ना यार ना तो फिर आइम ना। ना देखो हां इहे बती हमानु खराब लग ना यार मैं तुझे हम गए रहे हो हम तार ना है ए जे का करता हो जब मने ओकरा नहीं क्या बुझा तो बताओ तो हमने के भूखे है तो तड़पड़ा त या ऊपर मुड़ा पर मुड़ा दूर जना बैठ के बाबाजी खाता जा जानते का करे पड़ी बाबाजी के ना दिमाग सठिया गइल बा बुझाइल। हमने भूख लगा कोई नहीं कि लालच में तनी की दे दी एक दो पीस तू कहे के देती है निमन आदमी फिर कोई रहता रख मिल जाई उ लोग के ना मिल जन जाई। दिमाग बा दिमाग पगला गइल बा दिमाग काम कर दो बा ना कोई बड़ी सन सठिया त गइले बानी वहां के सठिया गइले बानी माथा ओकर ऐसन हो बुरा नहीं गया थे। कि एकदम कुल कचरा एकदम गंदा चीज ओकर माथा में हो गुल बा हो घोड़ा के फाट गुल बांदर हो जो रहेला तनी मनी अति विचार अति नहीं लेखा कइले बिया ना बोल बा तू जाके बोल हम का बोली तोर पापा रहतन विदेश से आ तोर माई बोलते नहीं खे तो हम जाके बोली हैं न तो बोला जा खइला बीर मुआ दी बूढ़ी हमारा कुछ चीज बुझती है जाना कर माइले कही कर माइले हम ना कहे जाम जी कोइले काहे और कोई घर में नहीं खे जानत का लोग करहनिया नहीं खे जाना त तो कह दई क दिना चली हो हम नहीं खे जानत क दिन हमर चली माई से का उ सुधरी हमर माई कह दी एक बार तो सुधर जाई तो हमनी के कहनी तो बोलम तो ठीक ना तोर माईए खराब लगी तो हम बोलत नहीं किए देखा छोट होके बोलत हो ओकनी के मारतानी उ अलग डरावा लेके आइली सन माने के डरामा लेके एली सन हती लड़की खोइला बिना हमनी के बताओ कैसे तड़पावती ओकर तनी मने बुझाता हो एगो बाप हमर मौगा बड़ुए बताओ मेरा मौगा ना मां मौगा बड़न मौगे नहीं खान आज के बाद में से दाल भात मांगे तो जरते दाल ना मुंह पर फेंकनी आ पीठ पता कहन कि का पतो या कहत रहली ह ये कुल काम करबो तो ठीक कही आदमी दुगो जनी हन नु तब नु कहाई त काहे जा त तनी भौजी ले कह ना हम ना जाइम देखे कहीं रहू रे नहीं कह देखो कह हम कैसे कहले आज तो कुछ कहले नहीं के ये कुल कहन हम त कहे जाइबो ना तनी सुतम पटाके देखो माने सूती हाँ। सूती त सुतला हो जाई खा तू जैसन तू जिदे आबा तैसन हम बानी खइला बिना मुआ जाऊ का कहिए बतावा हो बुढ़कोकनी के या बुढ़ऊ के जब तक ले जवानी बा जब तक ले जंगारवा चलता ना तो अपने से बनावत ना अपने से खात ना जा आ जैसे ही जंगारवा बैठी तब कैसे बनहिन जा खइहन जा हैं ये कहले रहती बुढ़कोकनी चाहे बुढ़ावा कि हां रे पतोहर लाइन के देता नहीं बना दस कर दस तो ये काहे खातिर जब एहनी का छटक मटक खाइला होई ना दादा तब का कोई सके लड़ाई झगड़ा करके अवालगा बिलगा बनावे लगे जा खाए लगी हस ऐसे ने के गति होखेला त कहेलन से गांव वाला महल में कहियन से ना आई दादा देखा ना पतोहिए ना गति करत ऐसन हैं ए पे बोल उल देम जाता के खिसपिट में मर्दा मारिए दिया स त का करियन से हनी के हैं आ छोड़ा हटावा हो हम जब छोटका छोटकी बोलता ही नहीं खन त हमारा से का बाटुए हम का बोल के करम है दादा हम बोले वाला के हनी जी दीदी जी का हो ठीक होता ना कुल ठीक है न होता बोली ठीक होता ना हम का जहिया दाल भात चोखा बनता तो या बुढ़वा बुढ़न का बाई ध लेता हया ध लेता कनी के नहीं क्या छिपा उठत आज ये मुर्गा मछली बता चुहानी अगोर लेता वसन तो अगोरिया सन ना हो अगोरबे ना करिहन स ओहनी के का हो ये ना हो कि जीप के चटकार लेनी स्वाद ले लेनी आउ का हो करनी धरनी तो बा नहीं जब एनी के कुछ खाए निमन चिकन मन करी तब तुरंते का त कि अलगा बिलगा हो हम ना एक में रहम
नतियू कहाँ के मेरा हम ना एकदम एथी क के आदमी रखले बाड़न। हाँ आता ना जान दीदी जी मन अनुसार बा के का कहे के मछली बनत आज नु देखम रसवा चाटे के ना मिली अब बैठल बा जो थरिया ले लेके हो त असरा का देखा तारू के हमरा मुर्गा चाहे मछली बनल बता हमरा के मिले दू मुड़ी चूसतावन जा मुड़ी मुड़ी ना कर पोछी मुड़ी गोड़ी सब चूस लेले होयन स बचलो होई का ये का जनलू ओकर हड्डी काट बच जाता हुआ ढेर बा। अति आदमी करत समझ नहीं लो। होता नहीं कि जितना नीक लागो अति लेखा अति करत रन अब बेटवा कहाँ गइलन हो का जानी कहां वाला हाँ तो ना बोलियन त का होई जा तनी फोन करे नहीं इनकरा भीरा कि ये रे धाना रह गइल ना तो समझ ल कि तार बाप माई के गतिये लिखल बा ना करम धर्म काय करम धर्म ठीक है होता है जोन धर्म होता सोनी आदमी तो जीवन में ना देखनी जीवन में ना देखल तो देख ल अभी देख ली हमनी के जवान जवान हो के कैसन बन जा बूढ़ बूढ़ो के खैला के बल पर कैसन बाबा सन देख ली हाँ तो खाइबहिए न ह आउ का करनी धर देख ली रउरा करनी धरनी हाँ का होनी के ह भरे बतिया बात करनी धरनी लेवे जवाब बा की बिटोरनी सोने ए उहे बा। करे के बाटे हमरा भूख लागल बा हम नहीं की जाना हमरा के दे हम नहीं की जाना करे जबा खा जो हमार खइबे मने उ मूड़ा खाए जा पची के जाम तर करे जा खाइम हाँ खा जो जाके छिपा थरे लेके मांगे के नहीं खाए में जाई ना। मांगे मांग थरवा में जाई मुहावा बे हमरे बे त काहे ना उठा के धके करहिए हमनी धनी के पलट मंगे देली फराई हैं करहिए काहे ना पलट देली धके ओदी समय देखल जाई दोनों बूढ़ा बुढ़िया मार घिचता वसन अरे दादा खाली उनका पेट के भांसार हमरा तो बुझाते नहीं के ए दादा हैं ओतना मुर्गा मछरी है अंडा हलालन के मैले जाता ना समैले जाता ना से एकदम में हैं कहीं कैसे तो पचा लेता ना आई बुढ़वा के लाज नहीं के लागत घरवा में आवे में अब नहीं ना। के लागत लाज पहले लाज लागत रहे आई कोच तू करतई रे बिना काम करनी के हैं का मेहंदी तो थैले बानी है ना आई में हदी थी ना रहेला खराब ना रहेला जाय दे हाँ तो अपना मन से दादा दादी करते ना ये बाल बच्चा ना करे हमरा भूख लागल बा कपार दुखा जो थी निमक भात खा ले अचार ले ले जो ना हम ना चार भात ना खाई तो का खइबे करे जा हमर खइबे घर में मछली मुर्गा बनल बा हम खाई नीमक भात उठाम चपालवा ना नेहावा तो भगवे दौरे एकदम भगवानी देने भगबी जो हमने मिर्ची सन ना जो आम का चाय थी आम ले तुर ले आओ जो आम तुर ले आओ चटनी पी दे तनी बाप रे बाप बेटा पतो हमारा पे एकदम बिल खिलाइल बाइन लोग ई निखन लोग जाना ससुर की हमारे कमीनी पर रंग करता है लोग हमारे ससुरारी में दहेज मोटरसाइकिल मिलल उहे अभी तक चलती है अब एगो के बेचब हमरो खाए पिए में दिक्कत होता बेचा जी आराम से 50-60 हजार रुपया आ जाई और बम बम हमनी के दूना बूढ़ा बूढ़ी करब जा ससुर तारा हम एथी पे बानी हम आए पतो ऐठा तो लोग मुंह ऐठा लोग कतनो शेर बुढ़ा जाई मासे खाई घास ना खाई अब तनी शरीर अस्पति आ गो तनी चबिया हो गड़िया के जाने हैं के जाने रे तो हई कहां बैठा था ए जा कब कहिया ले बैठे लगल गाड़ी पर तू बेचे गिरबो तो बेचे के बा बेचे के बा हां तर माथा ने एक काम करत माने का भइल बा गड़िया में था बेचबो हमार माता का बने के करत हां आए तनी हनी के मुर्गा मीट बना के बूढ़ा बूढ़ी खा लेन जाता तारा लोग एकदम माथा गरम भइल बा माने गरम ना होई हाँ। हम तो चुप रह हम वो चुप रहिया गरम सन कर ठंडा कर आए? हमार दहेजुआ है हम बेची है चाहे के कबाड़ी में कटवा दी अच्छा हां तो बेच देबो तो माने तार हो जाई ना हमार हो जाई आ मुर्गा मछली खइबा तबे ठीक बा हां हां ठीक बा हम जा तो घरवा के लोग और ना कोई खाला देखे मुंह बताओ हैं? कितना मछली खाली बताओ हई लेकिन ना खाली सन देख तो माने खाली सन कि ना बताइबो हमरा के नतिन लगी तन लागी तो माने खा लेना खा ले कौन हुर ले बता हुरल सब निकालम हाँ। देखो देखो ऐसे तो डंटा ले कोनी हां कि मारा मारबे करिया सन ये ईटा बात बुढ़ापा देखो, मरवा देखो। मरवा बुढ़ापा कहा में। था बुढ़ापा में मरवा वो तू गिरावा तू जगह ठीक रही मरवा वो बुढ़ापा में तू गिरबा तू तब नु तार गोड़ा टूटी नु तब तार गाड़ी के एथी भइल बा ना तो बढ़िया से ले लिया लोग पिंसीना उठा दो हम जाता नहीं गड़िया हाँ। गड़िया क्या कहता कहतन बेचम गाड़ी अरे बेचबा अबे चुप
धई ना चले हम लोग द चबिया द जाती मुर्गा लेबे खा गुला छोड़ चबिया दा चबिया दा त ई समझ जा फिर नु गिरबा खटिया पर त करबो ना करम जा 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 हां जा। कले बनो हाँ हाँ जा तार के गाड़ी तू हने कोई सिखैले पढ़ैले का बा हमारे से करत केवनी हो के जा सिखैले। भाई बा लोग बड़का का दम तुहे लोग होशियार बोले बड़ा के होशियार तार लोग से बा चलावा हाँ? बच्चा बच्चा चलावा चलाइए ले चलावा चला ले रुक जा मायू ले कहती बतिया नु तब तारा के बेचबा न बेचबा न हाँ जा तार कह बेचल हम रुक जा जा तू बेच तब तारा के बताव चल सब निकल अब ओकरा का धरतवा हाय हाय मार मार तर हो हाँ मार तर मार तर आओ आओ ना आओ ऐसी कोयले बारी अब ना मार ले अच्छा अच्छा बेचब हो अब बेचब एकरा के बा बाप रे मिजाज तो एकदम हरियर हो गई। खूब हम हमार मारदा खूब घचर घचर मछली के पीस घींचनी है जा। हाँ बहुत अच्छा लागल हवे। का करी हो का करी प्रभाव पड़बे ना करेला। हमर धर्म पत्ना हम तो हम उनका धर्म पत्नी हई तो जौन कहियन जौन हमारा उनकर आज्ञा का पालन करही के ना बाटे। आ पतो होता भाड़ में जाऊं सा पतो इनका तो कोनो मतलबे नहीं के कि सास ससुर खाओ चाहे बोहारन में जाओ आजकल ई बाटे। तो हमार मर्दा हम जौन कमाओ कल जी मान लो कि कैसे तो कहल जाला कि ले ला लोग फोद ले ला लोग फोद हाँ बेच बेचबे करब ई का गंदा शब्द बोलता रहो। का बोलला तू का कही उ बात नहीं के बोले के कहला तो के बोले के के कहलो सा ई बात के कहला बोले के गाड़ी उ का होला ओकर मतलब का भइल जल्ला का भाई काट दे तलवारिया निकाल के हाँ काट दा बुझेबे ना करेला। गाड़ी का बाबूजी गाड़ी तो बाजारे जाई चल जा पप गाड़ी पर का ना कहला कि तोर माई खातिर तोर गाड़ी बाटे हमनी के गाड़ी बाटे। कही हां हमार गाड़ी बेच छबे हां बेच बेचम हाँ कौन गाड़ी बेच दे अपन गाड़ी बेचो अपन गाड़ी बेचम तो राउर अपने ना बेचे खाए हक बा हाँ हैं तो तोहनी के थोड़े ना के कहता ना बेचे के का तोहनी के थोड़े ना बेचे के कहता रहा। कौन ओसन गाड़ी खटारा गाड़ी के आदमी गाड़ी समझता ना हैं कुछ समझतो नहीं खन मांगतो बाड़न कि दो जा मांगतो बा ना हाँ। के मांगत हटुए के ये मांगत मांगत है ना वो मांगत है यह फलाना बने की मांगत ना फलाना मांगत नहीं है ठीक ना तू लोग कहल तू लोग का चाहता हाँ। है बस बता हम ये कहल चाहत नहीं कि जब तक ले जवानी बा तब तक ले जब चिकन में खाए के मन करता टुए तो अलगा बिल्ला बनावत ला खाता रहता साफा के लिए अलगा बिल्ला हो जा तुम्हारी मालिक हाँ? हूँ तू हमनी के अलगा करबी हाँ, तू तो एक में होइबा तू हमनी के अलगा करबी हाँ, हम हाँ? करम मंगे में सनुरा बा हमर बेटा बा डलले बा तोर भाईवा नहीं के डलले बुझाई रउआ अपन भाई हाँ। से डलवा कह रही का हमनी के थोड़े ना खाई हमनी के कहां पे मतलब कि सास संग है तना कल के बोला बू हैं का हम बोलत नहीं बोली ना का बोलत ना तू तो कुछ तू तो हमनी के लवंग लाची लेके आरती उतारा तारू हां हां आवतारी परीक्षा मत दे अरे हमनी के खाता नहीं हम चोकर आवत हमर के ले चलो ना होता नहीं हां चक्कर आवता तो आदमी कितनो खाता ना तो पियता ना तो चक्कर आवता ओ काहे ना बोलो तो कि हम खियावत नहीं तो तोहनी के का होता टे का बोली हमको 3 से पतो है सही जबान संभाल के बोली ठीक बा बना कुत्ता हनी रो त बड़का कुत्ता हनी राउर तब तब ओई जरिया से ना हमनी के बनी कोई पर चट्टे गइल बा कोई में मरदा चट्टे गइल बा कुत्ता कुत्ती देखता री जिबिया ना काट दे जिबिया ना काट दे ना तोहरे तो हाथ बा एगो हमनी के थोड़ा नहीं खे तो कैसे बोला तो ना हपटी ए कनेवा बोल ना बुढ़ौरी में आदमी हमारी मार हपटी के पे आगे का पालन करता नहीं तोहनी लेखा रे बेशरम भइल बान जा दुन्नु जना बेशरम भइल बान जा काहे गोरे लका बुढ़ावा तो राखी है गोरे लका कहियो असाई बनी रोज मुर्गा मछली पूरी ससुर जात होई बाबूजी जा जा ये हमनी के बेवत ना रस्ता ससुर के हेंगन बैठे के हे लवंडिया बैठल बड़ी सा दुगो तयंगने ना होत होई कि बेटी पतो मत खा सना सास से बुढ़ा के जात के थी मारले बानी आई भी इसी बके आई हमरा के डाटा चलाती है चिंता कइला दाना दू थप्पड़ घींच देला ह अब कितना औरी मारती ये संस्कार आओ मारला आओ ये सिकल बाड़ू मार दे आओ आओ फुटर फुटर बोला तारू आओ खाला स्कूटर बेचम हां बेचाई हां हां स्कूटर तारा बेचे
तारा बाप का तो बेवता नहीं खे तार बेवता भइल बाटे ये कनी के बाबा तो दोगला भइल बाबा सन क्या तने आई त नैहर काला जाए बियाह कर के आइल मने नैहर जाए खातिर वही का तो करे जो त ताला कर दे चाटा तारू जा वही तो लवन के दूसरा भाई अब बापा का गुजारा ना करी बुढ़ियो हां तारा मछली मुर्गा का रे खेला का रे बुढ़िया का बुढ़िया का